तोरी बहिन कहाँ के हाल यानी तोरा चल लिखे जत्कार रे। अरे त का करी पैसे के चली। तू ही पहले बताओ कि तू हमारा के लिए आके जात कहाँ बनी। अपनी गांव में नहीं हर हमरा आपको अच्छा। ससुरारी तू ना नहीं हो। हां आपको ससुराल हां हमारा ससुराल। हां हो से बकरिया लेखा बोला मती वैसे के अगर मर्द सोचो के एकदम से पागल करे ई सरो हमारा ससुराल कैसे ले। चुपचाप मुंह में ताला लगा के चलो में हार हो रे। हां तो वो जो के सास ससुर बा ना आपको हमार हां चलिए आगे चलिए हम आओ तो चलिए आगे देख हमार संगति एगो बतैले रहे ना कि मेहारू पीछे पीछे रहेला मरद आगे आगे रहे। हां तो मर्द आगे आगे ऐसे हम आपके आगे रखी ना हमेशा कोनो काम में चली। चलो सुन तू आगे चल हम बहिनी आओ तनी थोड़ी देर में। कथी तू आगे चल हम आओ तनी। ए तोरी बहन करा के तू ये नहीं का करबी तोरा के पीला टांग के लेके भोग जियो सो इनी अकेले कौन काम बा काय बोले ना कता ना हो मार दम। तू चल हम आओ तनी अब बहिनी 2 मिनट में 2 मिनट में हां हमारे से बतावे लग नहीं की कुल तोहरे से बता देई ना बतावेला ना चल हो जी हुनी चला गया ठीक हो धीरे धीरे चलल करिए हम आओ तनी। ठीक हो जल्दी होइयो हम देखले होइए नहीं कि भोसड़ी बोला जाबे सीधे एकदम जाए के बाटे तन को एनी घूमे के नहीं खे। ठीक बा अगर बीच में नदी पोखरा पड़ जी ना तो ओही में कूद जाए। हां ना कूद मत हम आओ तनी चल ठीक हो जल्दी आओ। तो ई तो मिल गई ना हमरा के कुछ बुझाते नहीं थे का उसका जवाब दे हम कहो तू कहाँ से हाउ कौन रोल है बौरा पगलेट लेखा वो हम मरद रहा मरद रहे उ है। हां और बताओ ठीक रहला ना। बहुत बढ़िया कइला ह प्रभु बढ़िया कइला काची के काहे बढ़िया कइला ए से बढ़िया कइला हन प्रभु जी भगवान जी कि तू हमारा लेखा आदमी के धोखा दे के बियाह कइलू तो उसने पागल बौरा से भेंट हो गइल हमरा त लागल बौरा रहल हमरा नसीब में जवन रहे जे हम माई बाप कर देलस तहां चल गइनी ठीक चल गइलू। हां एके क्षण में मोय प्यार भुला गइलू बचपन से। का करी भाई भुलाए के पड़ी ना। तू बतावा कि जहिया शादी करके गइलू वही दिन के गइल आज लौकत रू एक बाई के तो का करी हमर याद ना होत रहता याद आइए के का करी कि जब हम जानत नहीं कि मिलिए ना पाइब तो हमू घर के अकेले बानी अभी देवर बना जाते छोटी छोटी घर में अकेले बानी तो हमरे कुल काम धंधा घर से बहरी देखे के पड़ेला तो इतना जल्दी जल्दी थोड़ी टाइम बाकी देवर में मर्द में या घर परिवार में भुला गइलू उतने दूर में तहर दुनिया सीमित हो गइल। चलो तू ही कौन कहीं कि हमरा के याद करत रह रोज रोज माने नंबर बदल दिहलू केने से याद तो करी। ये बताव अब शादी ब्याह भ गइल त बोझे कैसे हम तोरा ले बतियाई इतना आसानी से भुला गइलू। तू पहले आवत है जे बैठत अपना हमरा भी बैठे भर के टाइम नहीं थे ठीक बटे। अच्छा अबे वो गइला हां उधर आज यहां तो का करब कुछ ना करी हन तू आव बैठ और हन तो उनका के मरबू कर कहां बोला जल्दी बोलबो जल्दी बोली कतना अपना गइलू तू तो साफा एकदम वक्त बदल देलू चेंज हो गइलू साफा। तो का करी शादी के बाद सब चेंज हो जाला। इतना आसानी से भुला गइलू बचपन के प्यार। हम तो सोचत रही कि हमरा याद में तू जे ससुरा में लोर गिरावत हो रोज सुतत ना हो नींद ना आवत हो जिसे हमरा ना नींद आवत रहे। सोचत रहना तो सही बात बाटे लेकिन का करी लेकिन के पास उतना मजबूरी रहेला ना सबके सोच समझ के चले के पड़ेला। तार बात सुन के त नहीं खेलागत कि हमरा के याद कर तो आके ना समझ में आई हमार सांझे सवेरे हमेशा रोते बीतती जब देखब तब जब तार फोटो देखब तो और हमरा आँख में आंसू आ जाई। फोटो लेके गइल बड़ू काम मोबाइल में फोटो लेके का तोहार का हमर फोटो लेके गइल बड़ू और ना तक तो आके लागेला ना कि हम तो से प्यार ना करी ना तो उसके अब शादी ब्याह हो गइल तो हम भुला गइनी लेकिन तू हमरा दिल के दर्द कभी भी ना समझबा। माने हम तारा दिल के दर्द नहीं की समझत। अभी भी कॉमन लड़की होई या अपना मर्द के रहते हुए भी अपना लवर से ऐसे बात करी बैठ के पता बा कि वो संगे बाना लेकिन झूठ मूठ के आगे बोल के भेज के तो से बात ये होत नहीं। जब इतने प्यार रहे हमरा से तो हमरा से शादी काहे ना कइलू का करी अब एक ही गांव के रहनी जाना तनी अलग अलग गांव के रहती है तो
करू ले हमारा दुनिया समाज से मतलब रहे, हमारा दुनिया समाज से मतलब बा अभी हो। ठीक बाटे लेकिन देखा लड़का कुछ कर दी हसन तो केहू कुछ ना कही, लेकिन लड़किन का गलती ना सबके नजर आ प्यार जाला। कइले रहलू तो डेरा गइलू तू आगो ही कि माई बाबू मरी हन कटी हन भाई बा कुछो जाए करी, तो हमरा केहू से अब डर ना रहे। तू हमके भुला जाए और तू भुला शादी जाई? करके आराम से अपन घर बसा लइए ना, कहब का कहब। कितना आसानी से कह देते आसानी से नहीं कहत, हमरो उतने दर्द होता। तू सोच कि अगर हमार शादी ना भइले तो उससे बतियावत रही तोहरा संगे कोनो लड़की खड़ा हो जाऊँ तो हमरा कितना दुख लगत रहे। अब तो तू शादी ब्याह कर ले, बस 24 घंटा ओकरा लगे रहब तो सोचा कि हमार जान निकल जाए। तुहर जब से शादी हो के तू तहर शादी हो गइल ना, हम कोनो लड़की पे नजर उठा के ना देखी ना। चल कोई बात ना, चोर चोरी करेला तो बता के थोड़ी करेला। अब तू हमसे हर एक करेजा फाड़ सच्चाई के दिखाई कि दिल में के बा। इतना दिन ले ना याद आवत रही, आज देखला तो तोरा के याद आ गई हम कि कहाँ माँ कैसे बाड़ू। तो तू नानू हमर संग में रहलू ह कि कैसे हम जियतानी, तू तो थोड़े देखत रहलू। तू तो अपना पति में, अपना देवर में, अपना सास में, ससुर में भुलाई रहलू ह। देख अगर हमरा जगह पे तू रहबो ना तो तोहरो के उहे अच्छा लगी जवन हमके अच्छा लागत है। ठीक बा, तोहरो शादी ब्याह हो तो तू अपनी मेहरारू लइका में ना भुला जीबो। हमर शादी ब्याह करे के बा कि भुला जाइबा ना भुला। चलो जितना बादरा गरजेला उतना बरसेला ना, हमरा शादी ब्याह ठीक बा ना, करही जे के जितना नइखे। कहेला उतना करेला ना। कह देला कि हम शादी ना करब तो कैसे मान जाई कि तू शादी ब्याह ना करब। चलो ठीक बटे, अबे आ जाइए तो फिर हमरा के 4 गो गाड़ी देवे लगी जा। हमरा पता बा कि तू कितना प्यार करेलू हमरा से। तो जब सब कुछ पते बा तो फिर एक ही बते का कहतड़ा। ये तो पूछला कि हम ससुरा में कैसे घुट घुट के जी ना, ये कली तू पूछला हमरा से पूछलू ह कि हम हेजा कैसे रही ना तारा बिना। औते औते अपना मरद के अपना पति भूत जाए सनम देख जीने की भर खातिर जखम। का रे ये जगह होता तू हमारा के को होता रे भोसरी की तू चलो हम आओ तनी सारवा जात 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 गाँव की जोरी चल गई नहीं। अब हमारा पते न रही कि तोर घर की नहीं बा, तोर लोगन क्यों वापस चली गई। करे सरवा तू कौन हवे रे? ई गांव में के भइए लगी हम। अच्छा गाँव के भैया हो तो हमार का लगी भैया लगी का लगी। शब्द कहे से पहले हमर नरेटिया दबा दो ना मुझे। ई का को होता रही सरवा को होता नरेटिया दबा दो मुझे दबा दी का हमें कौन नरेटिया। अरे ना मजाक करत हूं। मजाक जा जोन कहलू तो ठीक है कहलू भैया लग। देखो रे तो सरवा हमरो क्यों मजबूरी भाई बारे से समझ। ठीक ना, ठीक बा चलो। कारी रू तेरी मरला से का तू रखे ना भूसरी तू रखे कौन है कि तू अकेले एने ओने मत जो हैं। कौन तोरा के मार दिए से चाहे कुछ कर दिए से बताओ। ई शर्मा तोरा के मार देलो से ना काहे शर्मा हमार में हम तो काहे अरे मर ना ना हो मोले शर्मा मुआ ई शर्मा हमेशा बचपना लेखा करेला, ऐसे काहे करेला, का मिल जाला तोरा के। अच्छा लगता तू अभी ये दिन देखाओ तो पिटवाओ तो हे करो से। ई शर्मा को तो हमरा के मार दुनिया एकरा कोरी मारी ना छोड़ दो। छोड़ दी ठीक बा। हम हमें हारू कह दी तो तोरा के छोड़ देता नहीं। ठीक चलो चल घर चल के जगह करते ओकरे पाछा तोरा के छोड़त नहीं ठीक न। हमरा काहे से कि तू ओकरा मांग के सिंदूर हो। ई सर कह के हम सिंदूर ना हई ओकर पति हई पति। हां पति हो जा। वो तो सब सिंदूर काहे कहले रे? देखो ध्यान सिंदूर पति में अंतर नहीं जा ध्यान रखब, शाम के भेंट करी हो। शाम के फिर पीटी का तोरा की कहते शाम के वेट करी हो। ना पीटे खातिर ना उ कुछ उनका माई बुलावत रही अपना घरवा तो कहत ना शाम के आके मिल ली हो, भेंट कर ली। अच्छा तोरा ओकरा से परिचय बा? अरे गांव के भैया हम तो गांव में कब भैया तो क्यों हाथ ना दे बतियावे ला भैया से मोचरी हमरा के बगे देले बड़ी हो रे। तू एने भैया से बतियावे तरी कि सही से बतियावे तरी हमरा के का पता बरी। चल घर चल जल्दी आओ। भगवान अब हम का करे, ई तो इतना रोवत ना पीटत ना हमरा कुछ बुझात नहीं के। ई कुछ दिन देखे से पहले काहे ना हम मर गइनी।
हमर किस्मत फूटल रहे कि एगो तो मरद से अपना तबाही रहतनी, दूसरे में ही हमरा के परेशान कर दिया ना, बुझाते नहीं खे।